नरेंद्र, यो पाले। कौन तै बाहर लिकड़ लिया करो तुम? कई बालक लाग गए नौकरी काम में तो। मैं भी तो लाग गया भाई। तो तेरा तो बेरा ऐसा है। बस तो फिर तू न्यू कह ना कई बालक लाग गए इस ढाल का, तू न्यू कह मैं लाग गया कोनी और टाबर लाग गए। देवर, तन्ने तो ला के ना स्वर्ग में साझा कर दिया म्हारा, ठीक है। अरे ब्याह था गया, तू पहले नौकरी और लाग गया, सारी जिम्मेदारी होगी म्हारी तो पूरी। भाभी, जिस दिन तै वा घरां आई है ना, न्यू म्हारे सारे काम सोले होंदे जां सैं। हाँ, आंदे नौकरी लाग गया। पग फेरे ना कति भाग आला होया। अरे जब तक आ गया, लक्ष्मी रूप बीर का हो सै, लक्ष्मी आई हमारे खातर तो। सच में, देख, तम बीमार रहा करते, हाँ। ठीक हो गए। यो कितने देले, कै साल हो गए तैयारी करदे ने, फट नौकरी लाग गी। हाँ, जिद्दे तो कहूँ हूँ, कति न्यू कहा करे भाग्यवान। बांझे बालक का भाग चाल्या करे। चाल्या करे, ठीक सै, तो सही। आगे बालक चिलक ना होंगे ना, इतना कोई खर्चा पानी नहीं, अपना सुथरा कमाओ, सुथरा खाओ और दम रहो। ना, बालक चिलक तो तकाजे तो होंगे, हम भी तो ताऊ बने, हम भी क्यों ना आंगली पकड़े दुकान पे ले जा। फिरो 3-4 साल अपना दाऊं जिंदगी जियो, नौकरी लागे, सोच दिखाओगा। या तो बावली सै रे। हाँ, अब तकाजा करो। हाँ, अपने दुकान पर लेके जाया करूंगा आंगली पकड़ के। हाँ बेटे, के चाहिए? हैं? हाँ। न्यारी ए सीलक सै ना। तो सीलक सण की जिंदगी खराब करस तू। क्यों? बालक होए तो जिंदगी खराब होया करे। ए बावली ए रहेगी नरी तो भी। पाछे तो घरां बैठ के ये जिम्मेदारी निभाणी, बालकां ने खेलण खाण। कुछ ना है, न्यू कहा करे, फसल और औलाद अगेती ए बढ़िया होया करे। कई बार ओले भी पड़ जाया करे अगेती में। कुछ ना ओले पड़ते। क्यों लड़न लाग रहे भाई तम दोनों जना? इस आदमी ने हमेशा उल्टी बात करनी। इस लुगाई ने हमेशा उल्टी बात करनी। मन्ने नहीं बेरा। मेरे जाए पाछे भी तम न्यू लड़ो हो ना लड़ो, कहते हो बाहर जाऊं, लेकिन मैं जो घरां आऊं ना, मेरे धोरे के बैठो, तम हमेशा न्यू लड़ो बैठदी बैठदी। देवर, मैं तो न्यू कहूं, तू भाग आला है, इतना सुथरा और भागवान, मतलब बालक आया सै, जतन मिल जांदा इस वर्गी कोई। मैं तो मेरा जीना औखा था। गोली खाई। अध मौत मरूं। कति अध मौत है। देख, देवर भाभी क्यूकर एक सुर में सुर मिल रहे हैं। बेटा बराबर सै। हाँ, फिर बेटे बराबर तो सै मैं। आओगी तो मेरे। और मैं कद लोग बराबर कहूँ हूँ, बावली अक्ल की। देख लिया, देख लिया, देख लिया बोलना इसका। हंगा लगाओ भाई, इतना हंगा क्यों लगाओ तू खामखा? गर्मी का टाइम है, खामखा फालतू तिस लग गई तने। पसीना बढ़ जिया। न्यू बता, हाँ। ड्यूटी कद ज्वाइन हो तेरी? ड्यूटी बस भाई, इस मंडे तै ड्यूटी शुरू है। आज शुक्रवार तो होएगा, हाँ, हाँ। शनिवार, एतवार, सोमवार तै शुरू है। ठीक, और बातां तो छोड़, अच्छा ना छेड़ा होई, अपने रुपये घाल के गोद में, बहू ने ले जा बाजार में, और अपने पैर नोटन के सुथरा लत्ता गाबा लिया, सुथरा लत्ता गाबा इसने दिवा। अरे भाई, काल ना खेत में अर मंदिर में सारे का जोत लगाओ, दीवे बाल के आओ भाई। हाँ। बढ़िया खुशी का मौका। सारी मांग करके आओ मंदिर की। ना ठीक सै, मारे मंदिर का दो टाइम। अरे सारे सोन सामण करो भाई अपने, क्योंकि खुशी। हाँ। संभालना तो मैं बैठी सूं ही बे। ये अपने जो सोन सामण सै ना करया। अरे तू गेल्या चली जाइए, बड्डी तो तू है सै। ताई भरपाई जाओगी। ताई भरपाई तो अपने जगह जागी भाभी। हाँ। तू भी चाल पड़ी छेती, अपन गाड़ी में बैठ के चालना है। कौन सा टाइम लागे? 15 मिनट का काम सै, मंदिर में जाना सै अर आणा सै। मैं न्यू सोचो थी था कि यार आओगे, यो घर का आला निपटा लियो यार मैं तो। घर का मैं निपटा दूंगा। भाई आप कर देगा ना। एक काम कर ले भाभी, मेरी बात सुनो, नाक कटाने की बात या है, सारे मिलके साइड साइड घर का काम करके अपना क्यों ना चारों जना छेती चल। या और का मिल गई। अच्छा ना मानो तो चाल पड़ांगे, मैं तो यार तक ताई न्यू बोली, ए तेरा सासू कोनी, मैं जाऊंगी। एक काम और करेंगे, हाँ, चली जाइए तू। जब ड्यूटी पे चढ़ जाएगा ना, बस सारे रिश्तेदारां ने बुला के, अर एक थोड़ा हम है, पार्टी ही कर हाँ, लाख सवा लाख रुपये लाकर थोड़ा हाँ ढंग से का प्रोग्राम करेंगे। अब 10 माणसां जूठे हाथ करा दे, परमात्मा ने सुथरी सुनी है। सुथरी सुनी सै। अरे इसमें तो आधे रिश्तेदार तो वो हैं जो न्यू कहा करते, बोले इसका किमे नहीं हुआ, वो जोर ला रही। अरे इब देखिए क्यूकर पलटेंगे। सुहाण कोनी होगी, कति न्यू रंध जा। बुलावांगे, जिमावांगे। अरे ई पलटेंगे, न्यू कहेंगे, "ओ छोरा कामयाब होना है, तो पढ़्या करता आधी रात ही।" हाँ, दीवे के चांदणे में पढ़्या करता, इब न्यू कहेंगे। ये तो हीरा दिखेगा। वाह, बात सै भाभी, कहण आला है कि मुंह पकड़े जा, कोई किसे बळ का, कोई किसे बळ का था। मैं न्यू कहूँ तो ये टेम तो मन्ने अपने रिश्तेदारी में तो बिवा दिया, ना तो ये देख, ये जिम्मण कमावा, रिश्ते घणे ले ले आवा। हाँ, इब अपनी हवा बनाओ और ले, हमने रिश्ता करा दिया, थारा छोरा बिवा दिया, न्यू बिवा दिया। कोई ना, न्यू कहा करे, बा ज्यूकर परमात्मा करे ना, वो बढ़िया ही करे है। किसी का बुरा तक करना चाहना तो भगवान म्हारी जरूर सुनेगा। बस, किसी का बुरा ना करो। और बुरा करांगे ने तो चाहे तू रोज जोत बत्ती कर ले, भगवान ने मन में किमे नहीं सुनाई होंदी। हाँ। ठीक बात है। यार ये ठीक। चल कोई ना, एक काम करी, जा रोटी पानी खा ले, तू ना चिमटा कर, यो तो बावला ही। घाल के दे दे, तेरा लाडला देवर है, खा ले बोले चाल के। बना राखी सै, घालण आली ल्या राखी सै अगले के। इब यो साहब हो रहा है, यो नौकरी लाग रहा है, यो खुद घाल के ना खा। क्या बात होगी भाई फिर? इसकी साह बनी आ रही सै। ठीक, मेरा रिंडा ना ही में। कोई ना, खा ले भाई, वो भूख कोनी भाभी, थोड़ी देर में खाऊंगा एक बार। पहला तो नहाऊंगा मैं, देख। बैठी होगी वा, उसने रोटी ना खाई, इसने बोली, "वा आऊंगी जब खा लूंगी।" बता। तो भाभी, वो तो मैं नहाऊंगा पहला तो। पाछा ना आऊंगा, क्यों तड़के तड़के वो खेत में जा रहा था भाई। वो डोले माखे संभाल के आया हूँ, क्योंकि बाड़ी बोण का ढंग हो जाए, पर लेट हो रहे हैं बाड़ी ने। ना, ना। हाँ ना, यो काम भी करण का था भाई। तू भी कर लिया कर, छोड़ दे इस भाई, वो मोनू धोरै जाके आइए। बोला इसने तो 5000 दिए ना के उसने? साले स्याणी, एक साल हो गया। क्यूकर राजी बोल के लेके गया था? माणस लेवे किसी आंख्यां तै है अर देण टेम किसी आंख काढै है। भाई, और तो और मान ले, पहला राह चलदा आया करदा ने, बोल तो लेंदे, तो नू मुंह छुपा के लिकड़ै है। अरे, मैंने तो काल देख्या था, हाथ भी तोड़वा ले रहा, मुंह तो छुपावेगा। हाथ भी तोड़वा रहा है। काल फेट्या था म्हारे पीछे, बोला, "भाई, हाथ टूट गया।" तुड़वावेगा, पी के चलावेगा मोटरसाइकिल, तोड़ेगा। तोड़ेगा। शुक्र बता, हाथ, चलो भगवान का शुक्र सै भाई, अरे, हाथ ना और कुछ ना। म्हारे धोरै किसी चीज की कमी ना रहे, ससुरा देगा, दे देगा, ना तो खा मरेगा। कुण सी आप ही रोड़ पावां 5000 में? ठीक सै। स्याणी, तू एक एक कप चाय प्या दे दोनों भाइयां ने। हैं? समझ तो तू बिना कही गई थी। वे गुणां ही भरी पड़ी है नरेंद्र तेरी भाभी, घणी भागवान बीरबानी। भाई, मैं तो नू ही कहूँ, भाभी भी सही है। अरे ये बालक भी ठीक सै। ठीक आ गया, सारा मौज हो रही है अपने, आराम तै सुख तै रहां, ना तो कोई अपने घर में कलेश, ना कोई रोला झगड़ा, आराम तै दोनों रल मिल के काम कर ले सैं। उस तै बढ़िया तो कही आज वो तेरला कुर्ता पजामा काढेगी, मन्नै एक बार गाम जाणा है। कोई ले जी भाई। हाँ, वो प्रेस प्रेस कर रख्या ना जुण सा। भाई, धोया धाया तो सै, ठीक सै। हाँ, धर देगी, आड़ै कुर्सी पे टेक देगी, मैं नहा के शाम तक आ लेगा के? ना, काल आऊंगा भाई, आज कोनी आऊंगा। कल? हाँ, थोड़ा ठीक सै, कोई ना। एक माणस तै फेट करणा है। वो माणस के अपणा गुरु है माने, उस पर मांगी थी मैं अरदास, मखा मेरे भाई नौकरी लवा दे। वो कहता बोला, इसी साल के भीतर लाग जाएगा, तो इब तो उस तरफ फेट करणा जरूरी है ना। जरूरी है भाई जी, जाणा भी, एक बार तो माथा टेक के आणा उड़ै भी जरूरी। छेती मैं भी चाल पड़ूं तो। ना, तन्नै फेर भाई, फिर वही बात तेरा छोरा हो लेगा ना, जब लेके जाऊंगा तन्नै। इतना मेरे इंतजार करूं मैं? हाँ यार, इतना इंतजार करे। फिर एक बात तो होगी भैया, इब काल आप ही मंदिर में चलेगा तू काल? आ लूंगा, इतना तो मैं 11 बजे ताईं आ लूंगा। आ लेगा? फिर ठीक सै, तो ले मैं कह दूं। कह दे, कह दे। ठीक सै। और के? अरे तू थोड़ी चूल्हे में आग सी लगाइए रे, एक होक्का और पीवेंगे। बता, सारा डंगाण गिवा में होणा था। जीजी। हाँ। के करे है? ये बाकली बनानी थी ये। अच्छा। हाँ, ये उनका पुचाणी सा जो चोर है छोरा। हाँ, मैं नू कहूँ थी, वा मेरली माँ धोरै मौसी आली छोरी नी रहे? हाँ। वा अपणे घर नै चली गई। क्यां तै? काम आ गया होगा कमै। अच्छा, कुछ दिन खातर गई है कि हमेशा खातर? ना, ना, कुछ दिन खातर गई है। अच्छा। हाँ, ते मेरी माँ एकली रह गई अब। हाँ। तो मैं नू सोचूं थी, थोड़े दिन अड़ै बुला लूं, जी लाग्या रहेगा। उसे एकली का जी ना लागता। हाँ, वो घर से खाण नै आता हुआ, एकला माणस नै तो बूढ़ी लुगाई है। हाँ। तो फिर नरेंद्र तै बात कर लेती। ना, वो बात करी थी मैंने उससे। हाँ। वो नू बोला कि भाभी तै पूछ लिए। अच्छा, या बात कह दी के? हाँ। चाहे या बात है तो बुला ले। अपणे के आड़ सै, नू सै, तेरे जेठ और भी दोनों चले जां सैं बाहर। एकली रवां, बैठी रहेगी बूढ़ी लुगाई, टाइम पास हो जाएगा। हाँ, नू ए था, फिर बात करी थी मैंने। ना, फिर कोई बात ना, कर ले फोन, बुला ले। नू सै, ई फोन करेगी, शाम तक आ लेगी। हाँ, सही कह है। हाँ, कर दे फोन। ठीक सै भाभी। ना, पान। घर में तो माणस नू कहा करूँ, हो उतने एक काम। निशु, ए निशु, बेरा नी कित गई दोनों दोनों। ओहो, हे राम रे। मौसी, राम राम। माँ। राम राम बेटी, राम। आ गई? आ गई बेटा, आ गई। और लाडू, के करता? बैठ जा बेटी। आ जा उरे नै, आ जा। आ जा उरे नै, आ जा, कोई बात नहीं। ना, ना, बैठो, बैठो। ए बेबे। और ठीक सो? हाँ, ठीक सै बेटी, और थम भी ठीक सो ना? हाँ, भाई, हाँ। कोई तकलीफ तो ना हुई? ठीक है माँ, कती। के तकलीफ होती? फोन कर देती, अड्डे पे तो मंगवा लेती। कोई बात नहीं बेटी, वो क्या करे, ये पाँच आलण थे, और वो आऊँ तो कोन थी। हाँ। निशु तै बताई थी, मखा बेबे, तेरी मौसी वाली छोरी तो गई, मेरा भी एकली का जी कोन लगता। बतावा थी या मैंने, फिर मैं कहा हूँ भला क्यों नहीं भाई, आड़ै रहेंगी, हमारा भी मन लाग्या रहेगा। और जी करे इतना रहो, थारा ही घर सै, थारी बेटी का सै तो। हाँ, या बात तो सही है जी, मैं तो झोला झंडी ठा ल्याई। ना, सही जी है बात, तो रह जाऊंगी। आसंग सी कोनी गई? हाँ बेटी, खेर खांसी हो रहा था। अच्छा। और वा बुला रखी थी। इब आराम है? संतोष आ रही थी, वा गई। आराम के होता सै, नरेंद्र आए पाछे, धणी बेर एक बार डॉक्टर के दिखा लियो। ना, इसी तो कोई बात कोनी बेटी, दवाई ले रही, सिर भारा भारा हो जाए। अच्छा। अर नू बासी आई जा सै, उचकी आ जाए हैं, कोई कोई दवाई ले ले तो ठीक, ना तो फिर वही हाल हो जाए। एक तो मौसम अर के बढ़ती उम्र। जिबे तो। करे दे खराबी है तो। और थम ठीक सो ना बेटी? हाँ, आड़ै मौज सै सारी, बेरा पाट गया होगा, थारा जमाई नौकरी लग गया। हाँ। हाँ, हाँ, करे था, बताई थी निशु। अच्छा। बहुत अच्छी बात, धन घड़ी बस इब तो बढ़ना और लाग जाओ। गंगा में जोग हो जाएंगे बेटी, दोनों बेटी वाई बात सै, इसी बेटी तू सै, अर इसी या सै, मन्ने बेटियां में कोई फर्क कोनी। और माँ? मन्ने तो सरकारी की जरूरत कोनी, प्राइवेट में इतना ही कमा ले। सारे काम सुथरे हो जाए। कोई दिक्कत नहीं। ठीक सै, एक सरकारी हो गया, एक प्राइवेट हो गया। और आजकल प्राइवेट में कम थोड़ी है तनख्वाह। के बात है? ये दोनों ड्यूटी पे जा रही सै? वो ये सवेरे लिकड़ ले, ये तो इब सांझ नै बड़ेंगे दिन छिपे। हाँ। अच्छा। घर में तो टिकते कोनी। हम दोनों राजी में तो कई मकार में तो राजी हो रही, मैं तावड़ी भला। और दोनों एकली बैठी रहो, जी सा लगा रहेगा। अच्छे माँ बापां के जन्म दे होड़ी सै, और भाई अच्छे संस्कार भी चोखे सै ना, तो आजकल कौन किसकी जिठानी, किसकी माँ नै देख के राजी है, बेटी देख के घणी है राजी। ना माँ, घणी अच्छी आ रही है। माँ तो न्यू कह्या करे, देराणी की हो, जेठाणी की हो, माँ तो माँ हो सै। ठीक कह सै बेटी, या बात तो। देख ले, सीख ले किमे। ना, बहुत गुणवान सै म्हारे तो या, मैं तो कहूँ लक्ष्मी है म्हारे घर की। ना ए। जब ते इसके पैर पड़े हैं ना, चाची तेरा विश्वास कोनी होगा, मैं न्यू कहूँ हट के काम न्यू होगे सर। चलो, अच्छी बात सै। हाँ, चल तम बतलाओ, मैं चाय बना ल्याऊँ। ना बेटी, तू के बीच में, कोई बात कोनी ना। ए बेटी, बावली, मैं इतने दिन में माँ मिली सै, बोल बतला। कोई बात ना, आड़े है। मेरी तो चाय बंद सै बेटी, तम क्यों लड़ो सो चाय खातर? अच्छा। और पानी दे दिया, ले चाय आ जाएगी। ये भी ना बताओ, चाय बुढ़ापा में बंद कर दी, बुढ़ापा किसका सहारा फिर बता, के खाओगी, के बनावां? के खाण नै बेटी, जो थामे खाओगी ना, वो ही मन्ने दे दी। मन्ने तो है ना बिना चोपड़ी रोटी और बस थोड़ा दाल का पानी। अच्छा। दवाई ल्यूं बेटी, घणा खुबात की जरूरत कोनी। अच्छा, हल्का खाना बता रखा है। हल्का खाना सै, और कोई दलिया दपलिया बना लियो बस। अच्छा, कोई बात नहीं। ठीक सै बेटा, तू कर ले काम, देख तेरी जेठानी सारे दिन की लाग रही थी। ठीक सै। या बैठ जाएगी धोरै। ठीक सै माँ, बतला दे। जा कर ले। बैग ले जा भीतर, ले जा। ताता पानी कर दी, इतनी दूर ताई नहा लेंगे। ठीक सै। इसमें दवाई सै बेटी, दवाई काढ के धर दी मेरी। गरम पानी धर दे। और तेरली माँ तै बात होई थी के? हाँ, होई थी। हाँ। मेरे तै घणी तो या कर ले सै बात। और चमंटी सी, इसने बहुत शौक सै, मौसी धोरै रही थी ना पहले। हाँ, मेरे तो बेरा के का या आदत सी पड़ रही है, फोन बाजी जा अर मैं काम कर लागी रहूं। अर इब न्यू सै, पहले तो सारे उलाहना दिया करते, तू फोन कोन ठावै, कोन ठावै, इब आप ठा ले, आप बात कर ले। सही सै। अर एक न्यू भी सै न बेटी, बड्डी आगी, सासू की जगह, जिम्मेवारी सारी हो जा सै। जिम्मेदारी के थोड़े हैं, पग पग पर इब या बालक सै, इब इसने इतना हेर फेर कोनी, तो बेटी तन्ने ही बेरा बाहर भीतर का तो देख। अच्छा, पैर पैर पर डर लागै। तो मैं कहा, मेरे तो न्यू था, सारे तो रिश्तेदार ताने मारया करते, बोला कोन्या लागै, ये तो गैर चालै, न्यू होया करते, धड़क धड़क। मैं कहा, तड़कै लोग न्यू ना कह दे, माँ कोन थी अर भाभी नै बिगाड़ दिया। हाँ, या तो ब्याह, फिर इसने ब्याह ल्याई तो न्यू होया करता, मैं कहा, तड़कै या न्यू ना कह दे, मेरे फोड़ दिए। फोड़ दिए, सही बात सै बेटी। ना, वाहे बात सै बेटी, इसके ही भगवान नै चोखी सुण ली। और? घरां तो बाप कोन था, भाई कोन था, our new सै ले, वो कह्या करै, जिसकी बेटी सुखी, उसका संसार सुखी, अर जिसकी बेटी दुखी, उसका संसार ही दुखी। संसार, हमने तो कह बेटी के रात नै उठ के खां सैं, बेटियां ही तो यही पीड़ मारै बेटी। यही मारै। वो कह्या करै, कोई सा निकरमा मिल ज्या, तोड़ दे दिन रात हाड, कड़ै रोवै बैठी बैठी। हमने तो दोनों धोरै बैठाई कह दी, मैं चाहे कुण सी गलती हो, वो ही पिटेगा। सही करे बेटी, देख, इसमें ना छोरा देखा, ना न्यू देखा, बहू है। अगर जिठानी तो और भाण तो सब किमे बेटी तू है इसके नाम की तो। कोनी समझ तो देख ले, आगी वाई बात, महीने 20 दिन डट के जांगी, घणे दिन तो वाई बात हुई, ओड़ै भी बूता बासा कोनी करया जा, तन्ने बेरा सै बंद करया। अच्छा, या बात है, न्यू बता, या मेरी सै अर मैं इसकी, सब किमे, दोनों ने जिंदगी काटनी सै। सही बात सै बेटी। दूसरे तो वही बात है, दुख सुख में 5 मिनट बैठेंगे, वो कह्या करै, ताए सिरे पित्त सिरे किसे के ना हो, बणी बणी के साथी सै, बिगड़ी में ना कोई। मैं तो इसे बात की मारी बाहर के सारे काम आप कर ल्यूं। सही सै, बालक सै बेटी, बालक बुद्धि नै कुण सा कर दे। कोई फूंक मार जाएगा तो वाई फूट जाएगी। ये भी तो कि जिसी कहांगे ना, उसे बोले कह्या करै, काचा गुड़ सै, इसने धीरे धीरे पकावांगे जी पकेगा यो। ठीक सै, इब इसका कोई काचे का नाम किमे घाल जे, वाई फूट सै। जब ये तो मैं काची भूंडी सारी समझण लाग जाएगी ना, हाँ। जब आपका आप संभाल ले। ना बालकियां रल जाएगी ना, पाछे बेरा पाट जाएगा इसने उतराव चढ़ाव का, और आण खाण का बेरा पाट जाएगा, फिर कोई दिक्कत कोनी बेटी। ना, फिर कोई दिक्कत कोनी। जा तो मैं का बाहर भीतर का आप कर लूंगी, तू अपने सुथरा जमा खुश होया जी आके ना, अर ना तो ओड़ै न्यूए पड़ी रहूं थी, एकली गिणी जाऊं थी तारे रातों। अर इब न्यू सै देख, इसी तो है ना माँ जाई बाण भी ना रहवै। उनकी भी तो आप क्या ना कहे, तेरा दो दो बेटी री, दाऊ रहो। सही बात ना बेटी, बस यो ही वो सै, राजी बोल गया ही ना, मेरा तो आधी बीमारी कट गई। कट जाए पूरी भी काटांगे बीमारी, सेवा करांगे खूब। कोई बात नहीं, सेवा तो देख बेटी, इसी मैं बूढ़ी कोनी हो रही, देख थोड़ा बहुत तो हाथ पैर हलाऊंगी, खेत क्यार में जाओगे, हाँ। तो न्यू सै थोड़ा बहुत मैं भी करूंगी, को न्यू थारा बैठ के खाऊं कोनी। हाँ, ले, मैं एक बार आरा सिलगा आऊँ, हैं? हाँ, सिलगा दे बेटी। कोई बात ना। देख, के भगवान सै, अर अपनी भाण तै भी ज्यादा बढ़ के राखै सै। मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, इनका प्यार न्यू ही बणाई राखिए। अर बटेऊ भी सरकारी लाग गया, छोरी कानी तो सोचे कोनी। चाहूँ भी न्यू थी, बेटी सुखी सै तो मैं तो 2-4 साल फालतू जी जाऊंगी। जब बेटी में किमे हो जांदा तो मेरा के जीणा था फिर, मेरी तो रे रे माटी थी। सुणै है के? ठीक सो जी? हाँ, ठीक सै बेटा। हाँ। के करण लाग रही थी? काम मैं करूँ थी और क्या करूँ थी? अच्छा, काम तो पाछे करती रहिए। हाँ। वो उसका सुनील का फोन आया था। हाँ। शहर में जानता होगा। अच्छा। तो अपने आले किल्ले किल्ले वो है, वो है। बैठ जाओ। अरे सुन तो ले, इतना टाइम कोनी ना। हाँ, तो वो है बेरा मन्ने। तो वो दवाई दुई और खाद खुद सारी चीज ल्यांता होगा, तो उन्होंने इकट्ठा ही ले आऊंगा, पीसे दे दूंगा। के बात, रात ने सोए कोन थे, क्यों कटुलण लाग रहे हो, क्या हो रहा है? अरे मैं थोड़ी दूसरी चिंता में हूँ, तो पीसे ही कहता, तू मन्ने पीसे ल्या दे। घरां तो जो कैश रहता ने, उसका कल मैं नरेंद्र पे रसोई का सारा महीने का सामान मंगवा लिया। अच्छा। अच्छा, तो एक काम करो, नरेंद्र जा रहा है बैंक में। हाँ। कल उसकी तनख्वाह ली ने, हाँ। तो कैश कढवाण जा रहा है। अच्छा। तो वो एक बार लिया आवे है, फिर दे दूंगी। अरे, वो तो बल्कि इब न्यू कह था, मैं तो 5-7 मिनट में जाऊंगा हूँ। हाँ, तो नरेंद्र पूछने के मैं ही है, सवेरे ज गया था वो। छोरे तो एक काम कह दे ना, बेरा है। घणी चिंता में ना होया, दे आए गया। आ गया के? हाँ, आ गया। अरे, क्या बात होगी भाई? अरे, उस तो सुनील तो पीसे देने तो डट जाओ, घरां बड़या सै, डांट लियो तो मन्ने लागे रात की नींद में सै। तो क्या बात है, किसके देने हैं? मैं कढवा लिया सैलरी भाई। ये ले सारे रुपया नो का नो। ठीक सै भाई। क्या मैं ठीक सै? बोड़िया ने दे तू। खाद खाद के ले लो सारे, क्यों घालो हो? आए पीछे दे दूंगा। भाई, कितना खाद के राख ले, बाकी भाभी ने दे दे नुक्के नु ले। अरे, एक के और देने थे यार। ले जा फिर, सारे ही ले जाएगा। बस ठीक सै, ले दे रे। इसके। उसके कालू बाणिया के और दे। बाखर ले आए थे ना पाँच भाभी, इधर लिए तू, तेरे ती दिए और उसती दिए, एक के तो बात है, अलग थोड़ी है। मेरी बात सुन भाभी, जब हमने जरूरत होगी तेरे तो मांग लूंगा मैं, क्यों चिंता करे तू किसी प्रकार की, कोनी भाई? ना, ठीक बात है। मानो तो ठीक सै, ले मैं धर दूंगी। अरे, ये तो बालकां के हाथ में थोड़ी ना पूंजी होया करे, तो बड़े स्याणे। ठीक। ताम ही है सो मेरे, जो कुछ भी हो, मैं थारी ती जिम्मेदारी संभालवा रखी भाई। ठीक सै, के मैं चाय पानी पिया? हाँ, ठीक है। और ठीक हो जी? नरेंद्र। हाँ? ले, ये 500 रुपये फालतू आ गए भाई, इन्हें पकड़। ठीक सै, कोई बात कोनी। वो मैं न्यू कहूं था, तो ये और ले जा, खामखा दे गया मन्ने, देख, केड़ा कड़ा जरूरत पड़ जा। अच्छा, पागल हो रहा कती मौसी। कोई बात कोनी बेटा, इसका क्या लवाई बात से भूल गया। कोई बात ना, फिर बोल दिया कर मौसी। रोटी राटी खा लिया आपने दाऊ? हाँ, खा ली बेटा। ये बताओ, तबीयत किसी है आपकी? ठीक ठाक है? किसी प्रकार की कोई दिक्कत परेशानी तो नहीं है ना? ना, ना, इब कोई दिक्कत कोनी, जमा आराम तै सूं मैं। देखो माँ जी, अगर कोई भी परेशानी हो ना, कोई दिक्कत बात कोनी, बता दियो। डॉक्टर कन दवाई ले आवां, घणी दूर कोन जाना हो आप इन्हें। ना, ना, दवाई तो वह ना मेरे लिवाण वाली छोरी थी, वो दिवा गई थी, फिर उसने दवा गी थी, कोई बात कोनी, भी और आ जाएंगी। तो दूर है ना, दवाई है ना। महीना हो गया इन्हें, आराम हो रहा है मेरा, दाऊ सही हो गया। नहीं, नू है ना, पूरा आगे तो जीगी, और जी भी लाग जैसे। अच्छा तो घड़ी बोल रहा है, बतलावे है, मन सा और हो रहा है, वो ठीक हो जाए, नू है। कोनी है। इसी कोई बात कोनी। हाँ, थोड़ी चाय बनवा दूँ आपके लिए, कोल्ड कोल्ड? ना, कोल्ड कोल्ड कोनी बेटा, एक बात तो समझ में कोनी आई। हाँ, की समझ में कोनी आई? मतलब, मेरी बेटी भी तो थी। देख, या बात है ना, मैं, मेरा जमाई सै, हाँ। जिद कहूँ सूं। हाँ, बताओ, बताओ, कोई बात कोनी। शुरू की तनख्वाह आई, और मेरी बेटी ने न्यूए कोनी बेरा, तनख्वाह आई सै अक ना आई सै, आंदी तन तो भाई भाभी दिखे। क्यों पागल बात करो माँ जी आप भी? एक बात बताओ, इनती दे दिया, उसती दे दिया, बात एक के तो है, अलग थोड़ी है, दोनों की एक की बात रह है। बात क्यूकर सै बेटा एक के? तेरे घर की लक्ष्मी तो वा सै, ये कौन थोड़े सै? ये तो आज न्यारा हो जाएगा। माँ जी, और मन माने इसे लोभ में राख रहा हो तोर तने। ना, इसी कोई बात कोनी ना, वो आपका मन का बहम हो रहा है। मैं शुरू तो भाई भाभी गेली रहण लाग रहा हूँ, जो कुछ भी करे इनने करया है। इब इनतै अलग कुकर चाल सकूं मैं नौकरी लागे पाछे? जो कुछ भी करया है इनने ने करया, अर इब आगे भी यही करते रहेंगे। मेरा तो सब तै ऊपर इन्ने का हाथ सै मेरे ऊपर है, मैं तो इन्ने ती संभलवाऊंगा। चलो ठीक सै बेटा, तेरे समझ में कोनी आया, तेरा क्या पट्टी बंध रही है यार? इसमें समझ वाली आजकल कोई किसी के भाई भाभी कोनी। इसे इसे हो ज्या भाई भाभी तो इसे इसे धोरै धर ज्या, खड़्या खड़्या देखदा रह ज्या सै। माँ, उनका न्यारा ही पहला बेरा पाट ज्या सै, कुण किसा है। अर मैं अपने भाई नर भाभी नै दाऊ अच्छे तै जाणन लाग रहा हूँ। आज का कोनी रहंदा इनके साथ, शुरू तो जन्म, वो जद तै रहण लाग रहा हूँ। मैं भी नू परखूं सूं, कौन किसा है, कितना पानी में सै। हाँ। मन्ने ही बेरा सै इस बात का, मैं ओड़े सिर पर धोले नुए ना रहे मेरे ये। कोई बात कोनी। माणसां ने परख परख के आ रहे सै। और देखिए एक दिन धोखा मिलेगा तने, तो को घर का रहेगा ना को घाट का रहेगा। धोखा क्यों देगा भाई मने? और वाही बात सै, मेरा तो के सै खर, मेरा के बेटा सै, वाही बात सै मेरी मानेगा, जमाई सै, जमाई की ढाल रहेगा। माँ मानता हो तो मेरी माने भी बात ने। चलो ठीक, कोई ना, आप खाते थोड़ी कोल्ड चाय बनवा दी, थोड़ी पी लियो, थोड़ी थोड़ी शर्म। निशु नै भेज एक बार। हैं? निशु नै भेजिए एक बार, काम से भीतर आराम करण लाग रही होगी, ले भेजूं मैं। सिर में तेल घाल देगी, सिर धोया था। हाँ ठीक, भेजूं हूँ। ठीक सै। सुने के? देखा ना। देख, आंदे साथ लोग लुगाइयां नै हड़प ली, अर मेरी बेटी नै तो न्यू भी ना बेरा पाट्या, तनखा कित आई सै अर कित गई सै। बता, वा न्यूए मजदूर की ढाल लागी रह काम। कोई ज्ञान गिणती कोनी, ये पाए करी साड़ा लंबरदार, भाई भाभी, भाई भाभी, या न्यू बोल रही थी मीठी मीठी। मन्नै तो बेरा ही कोन था, ना कौन किसकी जिठाणी हो सै, our new बोल ज्या। देवर की कमाई के ऊपर राजी बोलै सै, बोले मेरा तो प्राइवेट ही ठीक सै। आया सै सत्यानाश प्राइवेट। देख्या, देख क्यूकर, अर लेके भीतर बड़ गई, इब ताईं ना लिकड़ी सै। मेरी बेटी बेरा कोन कित काम करती है। निशु बेटा। हाँ माँ। जै मानै तो लाडो एक बात कहूँ? हाँ माँ, बोल। बोलूँ के बेटी, बटेऊ तनखा ले आया था। अच्छा। अर झप देणी सी तेरे जेठ के हाथ में दे दिए। न्यू भी ना कही तेरे जेठ नै, अक भाई, पहली तनखा बोड़िया के हाथ में दे दे ना, उसने उस आपकी लुगाई के हाथ में दे दी। ए माँ, फिर के हो गया? वे बड्डे हैं, और वैसे भी घर में जो बड्डा हो है, उनके हाथ में ही हो सब कुछ। बेटी, भूल जा, इसा बड्डापण कोनी। अर मन्नै तो इब बेरा पाट्या सै, या मीठी माई क्यूकर बोल रही थी, बोले मीठ बोला अर कालजा छोला, या तो वा सै। तन्नै ना बेरा, तू तो भोली रहगी निरी काम काम करण की। ना ए माँ, या सासू का पद ले राख्या सै, इसी आच्छी ना सै। अच्छी है या। ए अच्छी कोनी, तू मान ले, न्यू कर ले, कह दे बेसंग तै, न्यू कह बेबे आपणे न्यारी हो ले, आपणे कोनी खटा होई, बहुत निभ ली। न्यारी हो ले? हाँ। माँ, के हो गया? सही चल रहा है काम। हाँ, सही चल रहा है। सही रहण लाग रहे हैं, आज तक कोई सा बात होई है कोनी। तेरा दिमाग पर पत्थर पड़ रहा है के? ठा ले इसने। तनखा ल्याया सै, तन्नै बेरा पाट्या सै के? अक तेरा खसम कमा के ल्याया, हर कित सै वा कमाई। तो माँ, जब मन्नै काम हुआ है ना, ये दे दे हैं, चाहे कितने मांग लियो, मैं कदे नहीं नाटते मन्नै, चाहे कितने जरूरत पड़ जा। तू मेरी बेटी सै, अक तेरी जिठानी का कहना मानेगी, न्यू बता दे एक बार तो तू मन्नै। इसे बात का तोड़ कर दे बस। माँ, कहना तेरा मानू हूँ। हाँ, तो मेरा मानै है ना, तो बेसंग सीधी होगी, कह दे तेरी जिठानी नै, न्यू कह बेबे आपणी पार कोनी पड़ै, पड़ ली बस घणे दिन। ठीक सै, अर फायदा में रहेगी बेटी, तड़कै तेरे बालक होंगे तो क्यूकर पार पड़ेगी? हाँ माँ, वैसे तो सही कह है। सही कोनी कहूँ बेटी, ठीक कहूँ सूं। तड़कै तेरे बालक होगे, पढ़ाणे भी सै, लिखाणे भी सै, कामयाब भी करणे सै, सारी कमाई इनका धड़ में तारी जागा, फेर के बात बनेगी बेबे? अरे वाह, ये बात माँ, जो कम रहता है कोनी। हाँ, तो बस तो फिर। के कहण लाग रही मौसी? ठीक कहूँ सूं बेटी। के ठीक कह हो? के गलत कह दिया? क्यों इसके कान भरण लाग रही है तू? जीजी, सही कह है मेरी माँ। ए बावली हो रही है के? क्यों बावली हो रही हूँ? या दिमाग घुमावै तेरा। इसमें के गलत कहवै है? गलत कहवै है? ए बसे बुझाए, जुड़े जुड़ाए घर नै उजाड़न की सोच रही। अरे मौसी, ओड़ लुगाई सै तू, हैं? तन्नै थोड़ी बहुत शर्म आणी चाहिए, ज्ञान की बात बतानी चाहिए, के बात करण लाग रही है? बेटी, ज्ञान की बात सै, तन्नै एक बार भी न्यू कोनी कही, अक हामी कोनी लेवां। निशु का हाथ पै धर, तेरी पहली तनख्वाह सै, तू बड़ी सै, मान पहली ली। तनख्वाह ही भाई, निशु नै न्यू पूछ, कितना टाइम हो गया आड़ै आई नै, ओढ़ना, पहरना, सब अगाऊ रखूं हर चीज। बता के? ए हाँ, हाँ, बेरा सै मन्नै, मेरी बेटी भोली सै अर भोली का फायदा ठा राख्या सै। या भोली सै, फायदा तू उठावै सै। ना, मैं ना ठांदी, मैं तो बेटी के सै, चली जाऊंगी मेरे घर नै। थारा है धर्मा, थारा है कर्मा। तैनू कहा करे, छोरी के घर माँ नहीं खटाया करे, तेरे बरगी लुगाइयां कारण। जीजी, मेरी माँ नै कमे कहने की जरूरत ना है, और जो मेरी माँ कहेगी ना, वो सही है कहेगी मेरे ते ही। कोना कह रही, किसे भी बड़की नहीं छोड़ेगी तन्नै या लुगाई। इसनै बेरा सै कितने भाई भाई का दुश्मन सै आजकल। इतना प्यार किते ना बने, और इसका कण सारा बिखरया हांडेगा। हाँ, हाँ। ठीक सै, मन्नै के जरूरत सै रे, बेबे मैं चली जाऊंगी, तेरी जेठानी नै राख ले। ना माँ, तू क्यों जागी? ना, हद करे। मैं चली जाऊंगी। चली जा मौसी, जे ये काम करने तो तन्नै बेशक चली जा। अच्छा, क्यों चली जा? मेरी बेटी को करता है। माँ, क्यों चली जा? मेरी माँ है, मैं रखूंगी। म्हारे तै ऊपर होकर रख लेगी। अलग हो लेंगे जब रख लूंगी, तू ना रखेगी तै। हाय, तू छोटी सी बात पर अलग होने की बात आ गई। तो सुनो उसके। तो के बात आ गई? सुनो मैं कहा। हाँ, के बात सै? अरे गिवां तो छोड़ दे, गौर ना आ जा। ये बुझ तो कह देगी। ये तो पाछै टंकी में घल जाएंगी। साची कहूंगी, बताया के बीच मोड़ लग रही है। ठीक है, इसकी तो चाल सै बेटी, जिठानी कोनी, जेठ सै पूरी। सब किमे अपणे हाथां कर रही हूँ, अब चाल है, तेरी छोरी अपनी बेटी का राखी सै। बेरा हो तो मन्नै किसी को राखी सै। मौसी देख कैसी कहण लग रही है। के बात है जी? न्यू कह न्यारी हो जा, तेरा बर्बाद करेंगे ये। आज तक स्यामी कोन बोली थी, रुपया देख। राखी कही सै मन्नै, बिना राखी ना कही, जो मन्नै गलत दिख्या है ना, वाए कही जाती, बाली बोली हूँ मैं। मन्नै इतने दिन हो गए, मन्नै आड़ै बात गलती लागी तो मन्नै टोक दी। जिठानी मीठ बोली, मैं तेरा घर खा जाएगी। खाणे लाग रही सै, जमाई की तनख्वाह आई सै, वाए धड़ में धर ली थी हमने दोनों लोग लुगाइयां नै। मेरी बेटी की तो कदर ए कोनी। क्यों बालकां नै भड़काण लाग रहे हो जी? इसमें भड़काण वाली बात कोनी सै। तेरी छोरी नै कमी होएगी किसी चीज की? तनख्वाह तो आज ही आई होगी पहली बार। मेरी बात सुन तू, मन्नै होणा है अलग इब। तू ठान ले। तड़ाक पा ली। हाँ तो? काम ऐसे कर रही है। बेटा, न्यू नहीं बोल्या करते। जी, मन्ने ना बेरा कुछ भी। सीख दे के our new कह कर बसवा दे अर माँ उजड़वा दे। ठीक सै फेर, माँ भुंडी लागे सै ना तो मैं चली जाऊंगी। गधे की आंख में घाल्या घी, बोला मेरी तो दुनिया फोड़ दी। अरे हमने तो शरण दी इसतै, अरे या म्हारे घर में जूत बजवान लाग रही। हमने कौन सी शरण दी? हैं? मेरा जमाई, मेरी बेटी, हाँ, के बात है? तेरा जमाई तो पाछा होया होगा यो, पहले तो म्हारा ही भाई था। मन्ने पढ़ा लिखा के नौकरी लवाया होगा। बेटी देके बेटा ले रखा है, इतना तावळा तावळा ना बोला। हाँ। कमाई दे सै मेरा जमाई, न्यूए ना राख रख्या। कमाई तो यार, तनख्वाह ही ऊपर होना पड़ गया, कद दे दी। और म्हारा छोरा सै, हम ना कहंदे उसने किमे। कमाई करण ने मेरा जमाई, काम करण ने मेरी बेटी। और हम तो रानी राजा। सुत्ती ने कोना जगाती, पूछ के देख। तो मन्ने बेटी देखूं सूं मैं। अरे घर का काम तो करना पड़ेगा, इसमें के लाला ले रही है? कोई बात नहीं। गैस पर थोड़ा चाय पानी कर दिया हो, सारा बाहर भीतर का। कोई बात नहीं, फिर दुनिया धरे न्यारे भांडे, दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। और बात इसी सै, तू अपना कर ले, मैं अपना कर लूंगी, बस बात खत्म। ठीक सै, इस बात ने बंद करे। ठीक सै जी। कर लेंगे हम अपना न्यारा, न्यू करे, वो तेरा हो गया, इनने रहण दे आड़े, अपने जमाई गेल, अपनी छोरी गेल रह ले तू। तो ये रखेंगे, फिर थम कौन रखोगे? खा भांडे, इतनी कोना बहस करो, जा। माँ, खड़ी हो ले, चाल। कि चल, उरा रवां बेटी, ये चल जाएंगे कि थोड़े। चल, खड़े हो, बिना लड़े हो ले खड़े। आप ही कि जाओ। सर पर धर के नाच लिए इनने। दिमाग खराब ना करो, चलो। नाच लूंगी। मेरा कोई लार कोनी हांडा है, मेरा तो मोतिया मांग्या सै मेरा जमाई अर छोरी। मन्ने तो ये दिखै सै और मन्ने दिखै के सै, इन्हें खातर तो मैं जिंदी हांडू सूं। देखा माँ, क्यूकर छो उठ्या दोनों। छो तो आगे उठेगा, बाथड़ डाल्या दिया करदा, हाँ। कमाई का ये चाहिए थे महीना वाले दिन। इब देखूं कितने खावेंगे। हाँ, जिबे तो जोर पड़्या सै इबे। दोनों के दोनों बैठ के खावे थे। मंडली की ढाल मार के बैठे थे, सांप की ढाल। रकम के ऊपर महीना वाले दिन बोले ल्याण जा रहा, मैं तो ओड़े बैठी बैठी, ये तो शुक्र सै बेटी, मैं धोरे बैठी देखूं थी। अर ना के था किमे कोन था चोखा। ओए रांड। और माँ, तू ना आवे तो मेरी कितना खुल है यार। किते कोनी खुले रांड, काले हाड कर ले कमा कमा के ना। ला चाय बना ले उतरी। बना ले बेटी, ये पीवांगे आराम तै। और गाढ़ी गाढ़ी बना के ले आई बेटी, पत्ती गेर के दूध में। ओहो, न्याल होगी, सही सुथरा काम हो गया। कट गई रांद, नौरम गई होंगी। चोखी सुथरी सुन ली राम ने। के बात होगी जी, क्यूकर बोलण लाग रहे अपने? ना बेटा, किमे कोनी बोलदी। न्यू कहूं थी न्याल हो गए जमा, काचे कट रहे सैं। के बात होगी? ना, किमे कोनी हुई, हो था के। अच्छा। और? सुना के, एक गिलास पानी लाइए। ए निशु, ले आई बेटा पानी, बटेऊ आया सै। और बेटा? और तो बस ठीक ठाक, अपना ड्यूटी करे आए। ठीक हो गया बेटा। आगे घर तक टाइम पर करनी पड़ेगी बेटा। और न्यू भी वाए बात सै, मौसम किमे और ढाल का हुंदा हो सै। किधर गया भाई, कोन दिखता संजय? संजय! मेरा भाभी, कड़ा किधर गए संजय भाभी? जी जाने थोड़ा गए। जी तू उनकी जगह है, उड़ै गए। न्यू क्यूकर बोलण लाग रही तू? और बेटा, आज बेरा सै, के होया सै, पूरी रहण गायण माची सै। हूँ के, न्यू बोल्या न्यारा होऊंगा, मेरे पै कोनी, बोल्या तेरी सासू का पेट भरया जा आड़ै। तेरी माँ और बेटी। ये उम्मीद नहीं थी। आ, क्या बात बोल जाएंगे वे? ना भाई, मन्ने मेरे भाई पर भाभी विश्वास है, वे न्यू कदे बोल नहीं सकते और ये बात कह ही नहीं सकते। मैं चली जांदी बेटा, कोई दुख कोन था। फिर या बात बोल के ना मेरा कालजा दुख्या जमा कसूती ढाल। तू क्यों जाएगी माँ? रह अपने आड़े। तो किमे बात भी होई, किस बात के ऊपर या बात चल रही है, किमे तो बताई होगी उनने। वाए बात सै, न्यू बोल्या मौसी तू तो एक महीना खातर आई थी, तू तो आड़े जम होके बैठ गई, बता, तेरा घर न जाण का नाम ए कोन लेंदी तू तो। किसने कही, भाभी ने कही थी कि भाई ने कही थी या बात? दोनों ही बोले थे बेटा। विश्वास तो कोनी होंदा मन्ने। मेरे सर पर चढ़ यार गए। निशु री पूछ ले इसने, जद तेरा ना विश्वास है तो। एक बात बता, तू भाई भाभी धोरे कितने दिन हो गए रहंदिया नी, तन्ने लागे वे इसी बात बोल सके हैं? तो बोल दिया आज मेरे आगे कही। जुल्म हो गया भाई। पीछे तै किसे की सुन ली होती तो मानूं भी ना है, मेरे मुंह पे कही है। चलो कोई बात ना, कही होगी, उसका के बेरा पाटा है। और आप गए हैं दोनों। चल ठीक सै, कोई ना, गए तो। कोशिश करी बेटा डटण की, फिर डटी ए ना, मार की फुर्र ढाल चली गई। कोई बात कोनी, ठीक सै भाई, अपने न्यारे रह के राजी थे वे, न्यारे रह लें, कोई बात कोनी ना। हाँ, यही तो बात सै, दो भाई होंगे तो बेटा न्यारे भी होंगे। सुथरी ढाल, सुथरी ढाल माँ जी की सेवा पानी करी जाइए दोनों टाइम, ठीक सै? बस। टाइम पर दवाई पानी दे दी इनने, सारा काम कर दिए, ठीक सै ना? दवाई पानी की तो कोई जरूरत कोनी, हो जाऊंगी ठीक, तावली, कोई दिक्कत वाली बात कोनी। ठीक सै, मैं एक बार जा आऊँ हूँ, मोनू कन जाके आऊँ हूँ। जा आओ बेटा ताम। हाँ। और वो आज देण की कहा था, 5000 रुपया दे देगा तो कढवा ल्याऊंगा। 5000? ना, आज का करार कर रखा है, बोले आज सांझ ने दे दूंगा, तो मैं उसके धोरे जा आऊँ एक बार। ठीक सै, जा आ। ठीक सै? और हाँ, ध्यान रखिए। ठीक सै, टाइम सर आ जियो। हाँ, टाइम सर आ लूंगा। ठीक सै। ठीक हो गया, इसने भी कोनी बेरा पाट्या। न्याल हो गई। और के, काचे काटांगे बाबा। और के, फिर तू भुंडा मुंह ना करे। चलो, सारे काम सोले हो गए। और के, न्याल हो गया, ले, ना किसी की टेंशन ही। ना के टै टै ना मैं। और इधर उसके टिकड़े पाऊं, उसके लोग के पाऊं। सारा दिन हांडी जा उनकी गुखोरी कर दी, कदे उनका गाबा धो के दे, उनके टिकड़े काम है ना, मैं न्यू कहूँ पूरे दिन मेरा काम ए ना सापड़ता। अरे भले टपदी काम बन जा। के काम है? दो रोटी पोणी सारी है। जी दे दो। ले, मैं इसे आगे मिला आया चाक तो मैं। मिला दिया के? हाँ। ठीक सै। ये मैं बाल लेने। वाह, उरुंडी ने एक और ने बांध आंदा, वा मारै सै दूसरी आगे। मन्ने वो दूसरे खूंटे बांधा। ठीक सै। अरे कर ले पानी ताता, ले नहा लेंगे। होए गया होगा, कई देर हो गया आंच लगा देण तो। बाल दे और बाल दे आग इसमें। ओ बस नू नहाया तो, गर्मी में क्यों ताता पानी तै नहाया करे। मेरी आदत सै, तन्ने बेरा कोनी, ले माचिस दे। या पड़ी। अरे या पड़ी, देख यार। मैं बाल दूंगा। और ला इसमें लाकड़ी ला। लाकड़ी लाऊं? चून चान बे लिया के? हाँ, चून बे लिया, साग काट लिया। जब चून बे लिया तो इसने पानी हो रहा था, तो ये रोटियां क्यों ना लागी तो नहीं, काश तो और ला ले, फिर न्यू का काज झिगड़ा रह गया। आज लाइट भी कोनी आवे, और डोरी टूट रही खंभे पर। ओहो। और रात ने भी कोई लाण आला नहीं आवे। आज तो म्हैसां ने भी मच्छर खाएंगे। नरेंद्र ने रुक्का मार देता। क्यूकर मारूं मैं रुक्का? अच्छा। म्हैसां ने भी मच्छर खाएंगे। कोई ना, देखी जागी, सबेरे लुआ लेंगे किसे पे। सबेरे तो भी तेरा पैर ठीक हो जा तो किमे रोणा कोन था, तेरा पैर आली हो रही दिक्कत। चल, तन्ने ऊपर खंभा पे चढ़ा सकदे ना। ना, मैं तो खंभे पे न्यू अलाउड कोना, बिजली वाले एक मिनट में मुकदमा कर दें भाई। ओ तो मीटर लाग रहा सै, फूफे न्यू का लाइट कुकर ल्यावां। वो तो उनका काम है, वो मैं ला के जाएंगे। अरे किसे का भी कोना, म्हारे के। सारे की वो डोरी सारा ही सरकार में भी अब समझ में अरे ये तूड़े वाले कैंटर है नहीं आंते, वो तूड़ा घाल के ले जाते रामधारी क्या का। हाँ। अरे उनका ऊपर पाइप सा था, उन्होंने तोड़ दी। के बस की सा दुनिया आई, लकड़ा की राह का काम हो गया। एक तो मैं न्यू कहूं यो हम तो यो खंबा एक गलत जगह लग रहा सै। कति मोड़ पर ला रखे, आने आ जाने साधन टकरावे टकरावे। दूसरी बात देख ना तू, अरे हम तो बिजने बजने के लिए रात काट लेंगे, डांगरां के करें। डांगरां के, वो बड़ली मच्छरदानी ताण दे, भीतर पड़ी है टांड पे। के मच्छरदानी टांग? नरेंद्र। हाँ। अरे कोई आया ऑफिस ने? बस घंटा डेढ़ घंटा हो गया मन्ने तो आई। अच्छा, करो, चाय पानी पी आया? हाँ, चाय पानी पी रखा है घर। और बना दे। ले बनाऊं। चाय बना दे। जरूरी बात करना है भाई, उरे ना तू भी। के जरूरी बात करेगा? ले मैं खाट खींच लूंगा। बैठ जाओ ना, तू भी माणस। ले वो धरती दा बड्डा के हो है फिर। देखी। मैं उनकी बात पर तो विश्वास होया कोनी भाई। हाँ। के बात होई, बताओ पहले तो मन्ने सारी आड़ तम कुकर आए ना। के बात होई थी? के सुहावां सां बसदे रसदे, बाहरली तो वो बात सा, आँच मन्ने लागण कोनी दी दुनिया की, कदे बारिया काढ़ी कोनी। भाई साली माँ घरां आके बैठ गई, मैं तो उसने न्यू लाई थी, मैं कहा भाई छोरी सै इसी ये माँ सै, हाँ। कदे शक ए ना होया। आज ऊँ तुरता फिरती मैं भीतर गई घर में तै, तो न्यू कहण लाग रही, बोला तेरी जिठानी सबके पे कुंडली मारी बैठी है, तेरा सब किमे काबू कर रही है, बेरा नी के के। है भाभी, या के उसकी माँ ने वो भर दी। हाँ, और या तो लड़ पड़ी फिर। न्यू बोली, ले ले, मैं तो साझा रहूं ही कोनी। मैं कहा, भाई, कोई बात नहीं। लड़ाई तो ले ले, भाजा दे उसने, माँ, तू क्यों भाजे इसने, लेके हम चले जाएंगे। मेरी बात सुन भाई, उनने जो कह दी, कह दी, कोई बात कोनी, ठीक सै, उसकी बालक बुद्धि, उसने कह दी माँ की सीख, माँ की तम चल उल्टे। अरे। ना रहो, काम ना चले मेरा भाई। देख, आज तक आप इस सीर में रहे हाँ, सुथरी ढाल मिलजुल के रहे हाँ, अपना वो है प्यार प्रेम और सीर में ही रहना। मेरी बात सुन, ना तो फर्क प्यार प्रेम म्ह रह्या, अर यो सीर अर ना सीर तो छोड़ इस बात ने। बेरा के सै, तो ईब जाकर चले गए तो यो बालक बुद्धि वाले काम बाज जाएगा। क्यों? ताता घास है। ईब तो ताता ताता लड़ी सै, उसमें इतनी बुद्धि सै। अरे वैसे उसका दौर है उसकी माँ, ईब जावांगे ना तो वा न्यू सोचेगी कि मेरा धणी मेरी माँ का खिलाफ सै, हैं? हाँ। तड़के लोगां ने बात बनाने का, जब वा पीहर बैठ गई तो वा बेइज्जती होगी घर की, ना हो। अर अक्कल किसका ना आंती भाई, दो दिन पाछा आप अक्कल आ जाएगी। तो आ जाएगी फिर। तू एक काम कर ले, जयो घर बस। आज तक सीर में रह तेरी भी एकदम सुन, किसे ना बेरा पाटे, हम कोना बतावां, हम न्यारे हो रहे हैं, या बाहर लिकड़ती कोनी, गाम राम ने क्यूकर बेरा पाट जाएगा। हाँ। और मेरी बात सुन, क्यूकर भुला चुपड़ा कर तेरी सासू ने भेज देगा। इसने तो कोई दिक्कत कोनी, और इब नहीं ने, दो चार दिन उसकी दाऊ तबीयत ठीक हो जाए, उसने कह को कि वा चली जाएगी, उसकी मौसी वाली छोरी भी आ जाएगी दो चार दिन में, उसके पेपर वेपर थे वे। बस तो, पाछा इसमें जिम्मेदारी पड़ेगी ना, इसका आप अक्कल आ जाएगी। और आप समझ में आ जाए, फिर आप होगा दे, ठीक सै। और तेरे तो दूर हम सही कोना। बावले, तू क्यों चिंता कर रहा है? वो बात है, चल कोई दिक्कत नहीं, लेकिन भाई एक बात है, भाई तड़के सांझे दोनों टाइम जरूर आया करूंगा मैं। हाँ जी, अरे तो अरे हम तो चार भांडे ले रहे हो बावला, हम तो डांगरे संभाला साड़ा, न्यू सोच ले। हाँ, और हम के में रह रे? संदूक करूं के उड़े ताला मार के आ रही हूँ मैं तो। ना, वो तो के चोरी होने का वैसा के उठेगा अपने। अरे फिर भी उसका मन ना शांति रहनी चाहिए, एक ताला मार की। कोई बात नहीं। उल्टी कोनी आवे। न्यू चालती रह से, तो नहीं है। फिर वो लाइट वाला करके जाइए, तार हट रहा सै, डांगरा ने मच्छर खाएंगे। चल वो लगाऊंगा मैं, ठीक सै। तू मत लगाइए, डट जाया करे। खंभे पे चढ़न ना रहन दे। अरे वो चाय की दुकान पे बैठा रहा, उसने पकड़ लिए। हाँ, इसका डब्बी सै। उन्हें कही है, न्यू बोला दे, सारी रात डांगरा ने मच्छर खाएंगे। बताइए, हाँ। नाड़ा आया था। अच्छा, झगड़ा ना करिए। देख, बालकां की ढाल राख्या छोरा है। भाई भाई का यो है प्रेम। तो जी तो बड़ा ही सही और है। इसका खून बळ्या जब आया है यो। अर न्यू कह्या करैं, बाप सर पै ना हो ना, तो सब बैरी हो ज्यां सैं। वो कोई हिम्मत किम काट जा, दोनों भाई अगर कट्ठे ना तो किसे की हिम्मत ना पड़ती। सही बात। आ कोई किम बोल ज्या, न्यू बेरा है, एक ना बोलो अगर दो रैपटे आऊंगे। बिल्कुल। तू एक काम कर, हाँ। जा, अंधेरा होण लाग रहा है, फिर लाइट भी ना हो, रोटी घाल ले, मैं नहा लूँ। ले, मैं ठा के ल्याऊँ सूं, घाल ले। ये बाल्टी ढक दे। ढक रखी बाल्टी ने, के मैं ले आया था चाट इसमें।